সৌন্দর্য এই সুন্দর পুষ্পরণী মধ্যে কি সৌন্দর্য হয়েছে এই পুষ্পরণী যাই তবে এই পুষ্পরণী মধ্যে মু স্নান সারি ফেরিଯିବି সেই আশ্রম নিকটে এবে কেতে রাত্র আছে তাহা বি মতে নহুয়ে গোচর না এই স্থানে বিলম্ব করি মোর নুহি উচিত শীঘ্র স্নান সারি ফেরিଯିବି বাবাঙ্ক নিকটে হ্যাঁ হ্যাঁ বাবাঙ্ক নিকটে ফেরিଯିବି আশ্রম নিকটে হ্যাঁ হ্যাঁ শীঘ্র চালিଯିବି সেই আশ্রম নিকটে এই পুষ্পরণী মধ্যে মোর জীবাপথ করে অপরাধ কি তুমি জয় শ্রীরাম জয় সীতারাম হে প্রভু এই বিপদর মতে মুক্তি কর প্রভু এই বিপদর মতে রক্ষা কর জয় श्रीराम की आश्चर्य लगाई देखिए रूप कि तुम्हें कहीं मरा प्रभु कार्य कर बाधा विघ्न हेलो किए तुम्हें कहल हेलो किए तू ही कहल हेलो तू नारी रूप किए तू ही
কাহি পাই এই পুষ্পরণী মধ্যরে নেইছিল কুম্ভীর স্বরূপ। যদি কিছু জানিয়াছ তাহলে শীঘ্র তুম্ভে মতে দিয়ন্তু বতাই, নচে এই গণ্ডির মুন্ড অলগা করি ভেঙ্গি দেবী গগন মণ্ডলে। सुन मन काना दे रे तू ही पवन सुता, तू ही पवन सुता, नुहे से रुसे आश्रम काल किए से और कहीं के मोर प्रभुंकर कार्य मते हुआ तुम भी सहाय। एबे तुमरा परिचय मते दियंतु माता। गंध कन्या अटे मुहि रे सदा शिव कहई, सदा शिव कहई, मने रखी थी बुहानो रे ताकू भूली भूला। गंधमणि तुम्हें पुत्र नेत्र खोली दीछ माँ। तुम्हें मोर विश्वास रे तुम्हें विश्वास तुम मुख शुणी सत्यवाणी एवं मोर सन्देह हो गला दूर माँ। हे माता जदि पुत्र किसी त्रुटि थी मत क्षमा करिवे माँ, मत क्षमा करिवे। मु निश्चिंत तुम आज्ञा को करी पालन माँ। आउ से भंड बाबा निकटे निश्चिंत चली जीवी तार से कुटीर मध्य को एवं मत विदाय दियंतु माता। एवं पुत्र को दियंतु विदाय माता। ताहले तू भाविथिलु एई स्थाने मोर समय को देबो रे बिताई। नहीं रे मूर्ख राक्षस, जहार स्वामी प्रभु रामचंद्र छर माया भी राक्षस की करिबो मोर। एबे आज रात्र तोर शेष रात्र। जय श्री राम।